जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। अउ छत्तीसगढ़ म लॉकडाउन के फैसला के बाद एक-एक करके जिला मन म लॉकडाउन के घोषणा करे जावत हे। कलेक्टर द्वारा आदेश जारी करे जात हे। अउ वही क्रम म पहली बेमेतरा म लॉकडाउन के फैसला लिए गइस। ओकर बाद अब बड़े खबर निकल के आत हे दुर्ग जिला ले। दुर्ग म घलोक लॉकडाउन के निर्णय लिए गए हे। कलेक्टर द्वारा आदेश जारी करे गए हे लॉकडाउन के। बता दन के जिला प्रशासन ह 6 अप्रैल ले 14 अप्रैल तक के संपूर्ण जिला म लॉकडाउन के निर्णय लिए हे। बड़े खबर आप मन ल बतात हन, कोरोना के चलते लगातार छत्तीसगढ़ म लॉकडाउन करे जात हे, निर्णय लिए जात हे। सीएम भूपेश बघेल लगातार बैठक के माध्यम ले कलेक्टर मन ल निर्देश जारी करत हे। बात करन जिला मन के, त बेमेतरा जिला म लॉकडाउन लग चुके हे। अउ अब यही क्रम म दुर्ग जिला म, दुर्ग भिलाई म लगातार कोरोना संक्रमण के चलत दुर्ग म लॉकडाउन के निर्णय लिए गए हे, लॉकडाउन के घोषणा कर दिए गए हे। 6 अप्रैल ले 14 अप्रैल तक संपूर्ण लॉकडाउन के निर्णय कलेक्टर द्वारा लिए गए हे। लगातार कोरोना ला लेके बड़े फैसला कलेक्टर मन के द्वारा लिए जावत हे। दुर्ग म भी लॉकडाउन के घोषणा कर दिए गए हे। दुर्ग म ज्यादा जानकारी बर हमर संग सन्नी यदु जी जुड़त हे। ज्यादा जानकारी बर, सन्नी जी, कोन तरह के प्रशासन द्वारा लॉकडाउन ला लेके निर्णय लिए गए हे? कोन कोन तरह के समय म सामान मिलही? किराना दुकान के का समय हे? समय सारणी लेके का का दिशा निर्देश जारी करे गए हे, सन्नी यदु जी? जी, मैं बता देना चाहत हूँ आप मन ला कि कोरोना के जो स्थिति अभी हाल में बने हुए हैं, तेखर बाद लगातार एक के बाद एक हर जिला में लगातार कोरोना के तादाद बढ़ते जात रहिस हे, जेखर बाद बेमेतरा अउ अभी हाल में आज घोषणा करे गए हे दुर्ग में लॉकडाउन के। एखर लिए जो गाइडलाइन जारी करे गए हे, वो विस्तार से बाद में थोड़ा देर ओखर जारी करे जाही कि कतका समय के लिए छूट दे जाही अउ कतका समय तक के, कतका बजे तक के लॉकडाउन भी ओखर धीरे से पता चलही। ओहा फिलहाल 6 से 14 अप्रैल तक के लॉकडाउन के घोषणा करे गए हे। अउ दुर्ग जिला से चूंकि लगे हुए राजनांदगांव जिला हे, तो निश्चित तौर पे राजनांदगांव जिला में एखर प्रभाव रही। अउ अभी दुर्ग जिला वाले मन ला आज 2 तारीख से 4 दिन के समय मिले हे, ताकि अपन जो रोजमर्रा के सामान हे, ओला खरीदी करके रख सके हफ्ता भर के लिए। बाकी जो आवश्यक काम हे, ओला निपटा सके। जी। जी, सन्नी जी, बिल्कुल, प्रशासन के जो नियम हे, ओला बिल्कुल पालन करे के जरूरत हे। बात करबो सन्नी जी, आम लोगन मन के, त हमन देखथन लगातार, जैसे अब 4 दिन बाद दुर्ग जिला में लॉकडाउन लगने वाला हे, त लोगन मन ह सामान बर हड़बड़ाए जाथे, लोगन मन ह लगातार घर से बाहर निकलथे, आवागमन करथे। कोन तरह के माहौल अभी देखे बर मिलत हे दुर्ग जिला म, सन्नी जी? जी, दुर्ग जिला में अभी जैसे ही आज घोषणा हो हे, अभी आधा घंटा पहले ही घोषणा होते ही जैसे जैसे दुर्ग जिला के लोगन, दुर्ग हे, भिलाई हे, वहाँ के लोगन मन ला जैसे जानकारी मिलत जात हे, तो हड़बड़ी हो गए हे, हड़कंप मच गए हे एक तरह से कहे जा सकता है। लोगन ला पहली से लगभग ये लग चुके रहिस हे कि कभी भी यहाँ लॉकडाउन लगाया जा सकत हे, जो स्थिति बने रहिस ओला लेके ये स्थिति हो गई। इसमें बता देना चाहत हूँ आप मन ला कि अस्पताल में बेड के व्यवस्था नहीं हो पात रहिस हे, बेड फुल रहिस हे। एखर अलावा अभी एक दो दिन पहली ही एक वीडियो जारी मिलत हे, जेन म शमशान में भी एक तरह से अतेक ज्यादा मौत के जो आंकड़ा बढ़त रहिस हे, तो शमशान में भी जगह कम पड़ गई रहिस हे। तो ओला लेके स्थिति तो पहली से बन चुके रहिस कि लॉकडाउन होने वाला है, तो कहीं न कहीं लोगन मन पहली से एक तरह से तैयार रहिस हे, अउ सारा तैयारी करके बैठे रहिस हे। अउ अभी जैसे ही खबर मिली तो हड़बड़ी में सब आदमी अउ मार्केट के तरफ निकलत हे, भीड़ भाड़ ज्यादा देखे ल मिलत अभी। अउ यही स्थिति यहाँ से प्रभाव बिल्कुल राजनांदगांव जिला में है, तो ओकर प्रभाव बने हुए हैं। और राजनांदगांव जिला के वासी मन ह, वो राजनांदगांव जिला के जम्मो जो ब्लॉक, ओखर निवासी मन घलो लॉकडाउन अब सब में बिल्कुल लग सकथे करके मार्केट में, बाजार में निकल के रोजमर्रा के जो सामान है ओखर लिए दौड़ धूप अउ ज्यादा तेज हो गए है, पहली से ज्यादा भीड़ बाजार में लग चुके हैं। जी, सन्नी जी, एक बात अउ जानना चाहबो, वैक्सीनेशन, टीकाकरण ला लेके अभी कौन तरह के दिशा निर्देश है? का टीकाकरण जारी रही या फिर बंद कर दिए गए हैं, सन्नी जी? जी, बता देना चाहत हूँ आप मन ला कि कलेक्टर महोदय जो बैठक ले हे, जम्मो जिला के कलेक्टर मन बैठक लेके वैक्सीनेशन बर लगातार जागरूक रहिस हे। वैक्सीनेशन के तैयारी, चूंकि स्वास्थ्य मंत्री पहले भी कह चुके हैं कि वैक्सीनेशन लगातार ओखर जो मात्रा है वो बढ़ाया जाए, तो वैक्सीनेशन जारी रही। पिछले बार भी जब लॉकडाउन हो रहिस, तो पिछले बार तो लोगन ला घर में रहे लगत रहिस हे, लेकिन ये बार के लॉकडाउन जो रही, ओमे वैक्सीनेशन के लिए लोगन ला बाहर निकले लगही और सिस्टम ओखर लिए तैयार करके गाइडलाइन जारी जो करही, ओमे भी ये ध्यान रखे जाही कि वैक्सीनेशन के दौरान ज्यादा भगदड़ या भीड़ अस्पताल मन में ना जुटे और सिस्टम से थोड़ा ओला गाइडलाइन जारी करके ओखर हिसाब से ही वैक्सीनेशन करवाही। और ये दौरान वैक्सीनेशन बिल्कुल सतत रूप से चलत रही। और बाकी जो अउ अन्य काम है वो पूरी तरह बंद रही एक तरह से। जी। जी, सन्नी जी, ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। तो लगातार छत्तीसगढ़ म लॉकडाउन के ऐलान के बाद जिला मन म लॉकडाउन लगना शुरू हो गए हे। देखे वाला बात होही कि लोगन शासन और प्रशासन के नियम के कतेक पालन करत हे। घर म ही रहि के लोगन ले अपील हवय कि सबो काम ल करय, ज्यादा बाहर एती ओती मत निकलय। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, देखत रहा न्यूज़ 36।